ठंडा तो नहीं दिक्कत कैले बाबा के प्रयास करब आ दूसरे हमने के अवस्था भी दूसरे हो गई बा। जौन आत्मा हो लालजी बाबू हो परमात्मा से का कहता कैसे कहता ये हमनी के कहिला जा लालजी बाबू प्यार से ओमे आदरो हो जाला। कि सोचनी की रह हरवा जय हो हर की सोचनी की हर रह बनाई हरवा ताले चारी गो अरे अइले बाकी पियवा अरे बोलवले बारे घरवा कि पियवा अरे बोलवले बारे घरवा तल चारि गो कहारावा चारि गो कहारावा चारि गो कहारावा ओइले हमार कुंवर गुरुजी भोजपुरी नाट्य गीत संगीत में एगो ऐसा डांस के रचना कर दिहनी। फिर से हमरा कल्लू जी के तरफ से निर्गुण पर हजार रुपए के पुरस्कार मिल। हार्दिक अभिनंदन कोटि कोटि प्रणाम कर महाराज। जेकरा नाचे नहीं खेवत हो नाच सकता जय हो ना कि पियावा बोलवले बारे घरवा